औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुआए कुमैल पेश खिदमत छु अमी दुआओ कोशुर तरजुम। तर्जमकार आवाज़ सैयद आबिद हुसैन गौहर, मुआविनत सैयद इरफान हुसैन। खुदाया मोहम्मद आले मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेट सोज रहमत। खुदाया बुछ से सवाल करान जाने तमे रहमत के पास युस प्रथ चीज़स पेट फलित छु, तमे वक्त के पास युस प्रथ चीज़स पेट हावी छु, तो यथ ब्रोकनी प्रथ चीज़न हार मनमस छे, तो प्रथ चीज़ यम निश पस छु, तो जाने तमे जबरूत के पास छु से सवाल करान यम किन प्रथ चीज़स पेट गालिब छुक, तो चाने तमे इज्जत के पास यथ ब्रोकनी कह चीज छुन ठहरान, तो तमे अजमत के पास यम सत प्रथ चीज मामूली बासान छु, तो तमे सल्तनत के पास यस प्रथ चीज खुद थज छे, तो सवाल छु से करान चाने तमे जात के पास यस जात प्रथ चीजा फना गसन पत बाकी रोजे, तो तिमन मुकद्दस नावन हिंद पास यमो सत प्रथ चीजन हिंद थज रुकुन बर बर छे, तो तमे अलम के पास युस प्रथ चीजस पेट इहात करित छु, तो चाने जात के तमे नूर के पास यम सत प्रथ चीजा रोशन छु। ए नूर, ए पाक सिफत वाले, ए सारवी गोडनिकी खुद गोडनिकी, तो सारवी पतमे खुद पतमे। ए खुदाई मेन तिम सारी गुनाह बख्श तो यम मेनिस शोहरतस ठर्श रूजित। ए खुदाई मेन तिम सारी गुनाह बख्श तो यम बलाई नाजिल सपदनी की बाइस बनान। ए खुदाई मेन तिम सारी गुनाह बख्श तो यम नियामतन बदलावान छे। ए बड़े खुदाई मेन तिम सारी गुनाह बख्श तो यम नियामतन बदलावान छे। ए म्याने परवरदिगार तिम सारी गुनाह बख्श तो यम दुआन दर्जे कबूलियतस वातनस रुकावान छे। ए खुदाई मेन तिम सारी गुनाह बख्श तो यम वमेजन छन दिवान पूर गछन। ए बड़ी खुदाई मेन तिम सारी गुनाह बख्श तो यमो सत बलाई नाजिल छ सपदान। ए म्याने खुदाई मेन तिम सारी गुनाह बख्श तो यम मे करमित छे, तो प्रथ सु खता करतम माफ युस म्याने दस सरजत गोमुत आसे। ए बड़ी खुदाई बुछुस तो याद करित चाने बारगाही मज चान कराबत यछान, तो चाने बारगाही मज चानी जात पनुन वसील जानन, तो चान जूदो बख्शिश तो चोन करम जरिए जानित से सवाल करान, जे म्याने बापत करत पनुन लोल ज्यादा, तो मे करत पन्न न्यामतन शुक्र बजानुक तौफीक अता, तो पन याद त्रावत मेनिस दिलस मज। ए खुदाई बुछ से सवाल करान जार पार करन वल सुंद, अर्जी करन वल सुंद, बच्चे वंज करन वल सुंद, तो बदन तरिवन वल सुंद, म्यानन खथन निश वक्त अच मे पेट करत रहम, तो यति मेनिस हिस्सस थोमुत छुई तथ पेट छु से राजी, तो तथ पेट कर ब कनात। बह यमहा प्रथ हालतस मज चानन बंदन सत नरमी सान पेश। ए खुदाई बुछ से चाने बारगाही मज तमिस शख्स सुन सवाल करान युस फेह फेह करान छु, तो सख्तियन हिंदिस आलमस मज पन हाजत पेश करान छु, तो ये कैसा चोनिस खजानस मज छु तमिच छुस ख्वाहिश करान। ए खुदाई चोन दलील छु सेठा मजबूत, तो चोन रुतबु छु सेठा थोद, तो तसवीत बदलनुन छु ख्याल नेबर, तो चोन हुक्म छु ननिवान, तो चोन कहर छु गालिब, तो चोन कुदरत छु पकान, तो चाने हुकूमत निश चलन छु मुमकिन।
ए खुदाई बछुस न पन्नन गुनहन हुंद बख्शन हार तो बुरायन हुंद पर्द पोशी करन वोल बछुस न पन्नन बद अमालन नीकी मज बदलावन वोल चे सिवा कह लबान चे सिवा छुन कह माबूद छु छु पाक तो बछुस चाइन तारीफ करान मे कोर पन्ने जातस पेट जुल्म तो पन्ने जहालत सईद गोस गुमराह तो रुदुक हमेशा मे सईद एहसान करान तो चानी याद छे मे सकत दिलस बिहित अमे सईद छुम इत्मीनान ए खुदाई ए म्यानि मालिक चे कछन म्यानिन बदियन त्रोत पर्द तो कचा सख्त कत सख्त बलाई टाजत तो कथो खताव निश बचोथस तो कचा इज्जत करत मे निश दूर तो कचा म्यानि खूबी युहन ब मुस्तहक ओसुस करत लुकन मज मशहूर ए खुदाई तम विज हुरे म्यान आजमाइश तो म्यान बदहली द्राई हद नबर तो म्यान नेक अमाल च कम तो सख्त तकलीफो दुत मे द्रस तो म्याने वमेजो दुत तूत द्रस यम सईद ब नफा निश दूर गोस तो दुनियान थोवस ब पन्ने फरेब सईद दोखस मंज तो म्यान नफसन दुत मे खयानत तो टाल मटोल सईद दोख लिहाजा ए आग बुश से सवाल करान पन्ने इज्जत के पास जि म्यानि बद अमली तो बदकारी सईद मत रुकतन म्यान दुआ चानि बारगाहि ताम वातनस तो म्यानो यमो पोशीद राजो निश च वाकफ छुक तिम औरियान करित मत करतम फजीहत तो पन्ने गफलत सईद वारियाहो ख्वाहिशो सईद पन्ने जहालत सईद नेकी हिंज हमेशा कम रगबत आसन मुख यमो बुराई मे चूरी चूरी करमस छे तिमन सजा दिनस मज मत कर तो जल्दी ए खुदाई पन्ने इस्तुकची वास्त मे पे ट्रोस तो प्रथ हालस मज मेहरबान तो म्यानन सारनी मामलातन हावत पन्ने मेहरबानी हंस शान ए म्यानि माबूद ए म्यानि परवरदिगार मे कुछ चबरई यस ब पननि मुसीबत दूर करनस तो म्यानिस हालस पेट गौर करनुक सवाल कर ए म्यानि माबूद ए म्यानि मालिक च कुरुत म्यानि बापत हुकुम जारी यथ मंज में पन्नन नफसानी ख्वाहिशन पैरवी कर तो चानि हुक्म कोरुम न कह पास म्यान दुश्मनन दित म्यानि अथ नफसानी ख्वाहिश म्यान किन जीनत तो यथ पेट युस तमाह म्यानिस दिलस मंज पौधोस गोमुत तमि जरिए दुत म्यान दुश्मनन मे दोख तो कजाव कदरन दुत अथ पेट अमिस साथ युस चान्यो मुकर्रर हदौ तो चाने हुक्म निश नेबर द्राव तो चानन केंचन हुक्मन गई मे निश मुखालफत प्रथ हालस मंज तो प्रथ मामलस पेट छु मे पेट चोन हमद बचा अनन वाजिब तो यथ यथ जाए चोन फैसल म्यानि तवक्को खिलाफ जारी गौ चोन हुकुम तो चान आजमाइश म्यानि बापत लाजिम बने तथ मज छुन म्योन यथुन म्यानि माबूद बुझ से पन्ने लापरवाही तो पन्निस नफसस पेट ज्यादती करन पत चे अर्जी करान तो नदामत करान इनक सारी हिंदिस हालतस मंज मगफिरत तलबगार तो चे जार पार करित ये यकीन थवित जि म्यान गुनाह गछन दूर बुझुसै चनिस बारगाहस मंज हाजिर गोमुत आवकिन जि म्यानि दस यिथि गौ
تمہِ نِش دوٗر ژلنس چھم نہٕ وتھ یِوان نہ چھم ودنس تہٕ رِونس جاے زِ پنُن حال کرٕہا پیش سِوایہِ یہِ زِ ژٕ کرکھ میون عذر قبوٗل تہٕ پننِس رحمت کِس بجرس منٛز کرہم شٲمِل اے بار خۄداے میون عذر کر تہٕ قبوٗل تہٕ میانہِ تکلیٖفچہِ سختی پٮ۪ٹھ کر تہٕ رحم تہٕ میانہِ زنجیٖر کر تہٕ دوٗر اے تمہِ ییٚمۍ میانہِ وجوٗدُک آغاز کوٚر میٲنۍ ذِکر تہٕ میانہِ رچھنُک سنٛز کوٚر میٲنِس حقس منٛز پرٛٮ۪تھ نیکی تہِ کٔر تہٕ مےٚ غذا واتنُک سبب تہِ تیار کوٚرُن یِتھ پٲٹھۍ ژٕ پنُن کرم مےٚ تام گۄڈنٮ۪تھ واتنووُتھ تہٕ یِتھ پٲٹھۍ ژٕ گۄڈٕ پٮ۪ٹھ میانہِ پروردگار میانہِ جسمٕچ ناتوٲنی میانہِ ژمہِ ہُنٛد لۄژر تہٕ میانٮ۪ن أڈجن ہٕنٛز کمزوٗری پٮ۪ٹھ کر تہٕ رحم اے میانہِ پروردگار امہِ پتہٕ زِ بہٕ بنہٕ چانہِ کُن آسنُک قٲیل تہٕ امہِ پتہٕ زِ میون دل سپدِ چانہِ محبت سۭتۍ منور تہٕ میٲنۍ زبان روزِ چون ورد کران تہٕ میٲنِس دلس منٛز گنہِ چون محبت تہٕ امہِ پتہٕ زِ پنُن پروردگار مٲنِتھ کرٕ پزِ دلہٕ پننٮ۪ن گۄنہن ہُنٛد اعتراف بہٕ چھُسے زارٕ پار کٔرِتھ دعا منگان زِ ژٕ کرکھ یہِ میون منگُن پسنٛد ژٕ ہٮ۪ککھ مےٚ جہنمہٕ کِس عذابس منٛز وٕچھِتھ تہِ کتہِ بنہِ چون کرم چھُ امہِ کھۄتہٕ زیادٕ زِ ژٕ وٕچھن سُہ ضایہِ گژھان یس ژےٚ پانہٕ پرورش آسی کٔرمٕژ یا سُہ تھاوہن دوٗر یس ژےٚ پانہٕ کرب عطا آسی کوٚرمُت یا سُہ کڑہن نٮ۪بر یس ژےٚ پانہٕ پناہ آسی دیُتمُت یا سُہ کرہن بلاین حوالہٕ یس پٮ۪ٹھ چٲنۍ کِفایت آسہِ تہٕ یس پٮ۪ٹھ ژےٚ رحم آسی کوٚرمُت اے میانہِ سردار اے میانہِ معبوٗد اے میانہِ مولا یہِ کتھ زن چھنہٕ مےٚ سمجھ یِوان زِ ژٕ کرکھ جہنمُک نار تِمن بُتھٮ۪ن پٮ۪ٹھ مُسلط یِمو چانہِ عظمت خٲطرٕ چٲنِس بارگاہس منٛز سجدٕ آسہِ کوٚرمُت تہٕ یہِ نار کرکھ تِمن زٮ۪ون پٮ۪ٹھ مُسلط یِم پٔزۍ پٲٹھۍ چٲنِس توحیٖدس مُتعلق گویا آسہٕ سپدان تہٕ چٲنِس شُکرانس منٛز ژےٚ تعریٖف کران آسے تہٕ تِمن دِلن پٮ۪ٹھ یِم حقیٖقتن چٲنِس معبوٗد آسنس اعتراف چھِ کران تہٕ تِمن خیالن پٮ۪ٹھ مُسلط یِمن چون علم تِتھ پٲٹھۍ میسر سپُد زِ تِم چھِ چانہِ بارگاہہِ منٛز کلہٕ نومرٲوِتھ تہٕ تِمن بدنہٕ کٮ۪ن انگن پٮ۪ٹھ مُسلط یِہنٛدِ حرکات و سکنات تٔتھۍ حدس تام محدوٗد ٲسۍ زِ رضا و رغبت ٲسکھ چانہِ فرمان بردٲری ہُنٛد اقرار کران تہٕ یِم یژھِ سان ژےٚ نِش مغفرت منگنٕچ کوٗشش ٲسۍ کران اے کرم کرن والہِ نہ چھُ اسہِ ژےٚ نِش یہِ توقع تہٕ نہ چھُ چٲنِس فضلس مُتعلق اسہِ یِژھ خبر دِنہٕ آمٕژ اے میانہِ پروردگار حالانکہِ ژٕ چھُکھ میانہِ کمزوری زانان زِ دُنہِچ پرٛٮ۪تھ آزمٲیش تہٕ لۄکٕٹۍ لۄکٕٹۍ تکلیٖف تہٕ یِم مکروٗہات دُنہِکٮ۪ن لُکن پٮ۪ٹھ گُزران چھِ تِم ہٮ۪کہٕ نہٕ بہٕ برداشت کٔرِتھ امہِ باوجوٗد تہِ زِ یِمہٕ آزمٲیشہِ تہٕ یِم تکلیٖف چھِنہٕ زیادس کالس روزان یِہُنٛد وق چھُ مۄختصر تہٕ یِہٕنٛز بقا چھِ کینٛژن دۄہن ہٕنٛز تیٚلہِ کتھ پٮ۪ٹھ ہٮ۪کہٕ بہٕ ٲخرتُک عذاب تہٕ تتِکۍ بٔڑۍ بٔڑۍ مکروٗہات برداشت کٔرِتھ ییٚلہِ زن تتیُک مُشکِل سٮ۪ٹھاہ طوٗلٲنی آسہِ تہٕ تِمن ہُنٛد قیام مستقل آسہِ تہٕ یُس تِمن منٛز پھسہِ تِہنٛدِس عذابس منٛز یی نہٕ کمی تہِ کرنہٕ اَوٕ کِنۍ زِ سُہ عذاب آسہِ چون غضب
चोन इंतकाम तो चानि शरारत वजह तो चोन शरारत न हेकि आसमान बर्दाश्त करित तो न जमीन। ऐ म्यानि मौला वन क्या आसि म्यानि हालत येल जन बह चोन कमजोर जलील हकीर मिस्कीन तो आजिज बंद छुस। ऐ म्यानि माबूद, ऐ म्यानि परवरदिगार, ऐ म्यानि वाली, ऐ म्यानि मौला बह कमन कमन मामलातन हंस शिकायत कर चोनिस बारगाहस मस। कमन कमन कथन पेट दिम क्रैकत तो वद दगि हति अजाब तो अमचि सख्ती हंस शिकायत हा किन बजन बलायन हंस तुलनी आसन शिकायत। वन अगर चे बह अजाबस मंज पन्नन दुश्मनन सती गुणथस यम अजाबक मुस्तहिक छ तो पन्नन दोस्तन तो मोहिबन निश जुदा कुरथस तेलि तेलि ऐ महबूद, ऐ म्यानि सरदार, ऐ म्यानि मौला, ऐ म्यानि परवरदिगार चे छु अख्तियार चनिस अजाबस पेट कर बह सब्र मगर चानि रहमत निश जुदाई पेट कित हेक सब्र करित। म्यानि महबूद चानि नारच गर्मी कर बर्दाश मगर चन नजर करामत बदले ते कत गछम बर्दाश। नारि जहनमस मंज कित हेक रूजित हालांकि मे छ चानि माफी हंस उम्मीद। लिहाजा ऐ म्यानि सरदार, ऐ म्यानि मौला चानि इज्जतुक कसम खेत छुसै अर्ज करान जे अगर चे मे वन्नुक इख्तियार दितुत बह दिम जहन्मियन मजबाग चोन नाव हेत तिथ क्रैक यथ साइल दिवान छु तो चनिस हुजूरस मज कर जरूर आय वाय यथ पट फरियाद करन वाल करान छ तो चनिस रहमत किस फिराकस मज वद तिथै पट यथ पट ना उम्मीद गसन वाल वदान छ तो बार बार तिमै आलव जे मोमिनन हंद मालिक, ऐ मारिफत थावन वाले उम्मीदगाह, ऐ फरियाद करन वालिन हंद फरियाद रस, ऐ पजारन हंदन दिलन खुश थावन वाले, ऐ सारे आलम के माबूद च कत छुक। ऐ म्याने माबूद चन जात पाक तो बह छुस चोन हमद करान। क्या चे यह कथ फिक्र तरान जे छु छुक यथ नारस मज अकिस फरमान बरदार बंद सज आवाज सत युस मुखालफत किस पादाशस मज कैद छु करना आमुत तो पन्ने नाफरमानी हुंद सजा तुलान छु तो पन्ने जुर्म तो खता के बदल कैद छु करना आमुत तो सु छु चानिस रहमतस उम्मीदवार सिंद पट चानि बारगाही मज क्रैक लायान तो चानन तवहीद केन मानन वालन हंद पट चे जबान सत नाद लायान चानिस हुजूरस मज चानि रब आसनुक वास्त दिवान तो चे वसीला अनान। ऐ म्यानि मालिक तेलि कित रोज सु अजाबस मज येलि तमिस चानि रहमतच उम्मीद छ या तस कित पट वातनावि नारि जहन्नम अजाब येल जन तस चानि फजलो रहमतच उम्मीद छ। तस कित जालि जहन्नमुक नार येलि तसंज आवाज पान बोजान छुक तो तसंज जाय वुछान छुक या तस कित करि जहन्नमच आवाज परेशान येलि तसंज कमजोरी वाकफ छुक या सु कित कि अमकन तबकन मज हरकत करित येलि तसंज पजर निश वाकफ आसक
या अमचि नार रेह कत हेकन अमिस परेशान करित येल सु चे हेथई नाद लायान छुई। ऐ म्याने परवरदिगार म्यान खबर हेत यह कत हेकि सपदित येल तस चाने फजलच उम्मीद आसि तो च दिख तस अथ हालस मज पड़ा रोजन यह हेकि सपदित तो न छुम चे मुतलक यह गुमान तो न आव चाने कर्म सत कंस पेश तो न करुत चे तवहीद मानन वालन सत पन्न नेकी तो एहसान मूजूब युथ कह मामला। लिहाजा छुसे बह यसान यह अर्ज करान जे अगर न चे पन्न मुनकिरन अजाब दिलुक हुकुम आसी दितमुत तो पन्न मुखालिफन नारि जहन्नमस मज दवामी सजा दिनुक फैसला आसी कोरमुत तेल थावहन च नारि जहन्नम बिल्कुल सर्द सु तिथ पट जे सलामती यच रोज है तो कंस अक्सुन जाय मुकाम ते थावहक अथ मज मुकर्रर मगर चे पान यसन नाव मुकद्दस छुई कसम खोमुत जे जहन्नम मथन ब तमाम नाफरमान जिनो तो इंसानों सत तो पन्ने जात सत दुश्मनी थावन वल त्रावक अथ मज तो यसिन तारीफ जलील तो अजीम चे गोड़े पन्ने इनाम इकराम सत यह फरमोमुत जे क्या सु शख्स युस मोमिन आसि हिक्या तस बराबर असित युस फासिक या नाफरमान आसि। ऐ म्याने खुदाई ऐ म्याने सरदार वन छु तमे कुदरतुक वास्त युस चे हासिल छै तो तमे फैसलुक वास्त युस चे हतमी तौर फरमोमुत छुई तो येल चे तिम फरमान गड़ित तिम गई सारी अस पे नाफिज। ऐ खुदाई बह सवाल करान जे तथ रात मज तो खास कर तथ वक्तस मज बख्श मोन प्रथ अख सु जुर्म युस म्याने दस सरजद आसि गोमुत तो प्रथ गुनाह कर्ज माफ तो प्रथ सो बुराई युस मे चूर थमच तो प्रथ जहालत युस मे अमलो युस म्याने दस जाहिर या पोशीद तौर या अलल ऐलान अमल मज आई तो प्रथ सो बदी यमुक से लेखनुक हुकुम दित कर माफ यम बदी मे पानस सुपुरुद करमस तो म्यानन अंगन अंगन सत तिम ति म्यानन अमलन हज गवाही करार दिचमच तो अमे अलाव छुक छु पान ति म्यानन आमालन तो अफालन हुंद रचतर तो छुक तिमन चीजन ति गवाह यम सारनी निश चूरी रोजान हालांकि पन्ने रहमत सत छुक छु यमन सारनी चीजन छुपावान रोजान तो पन्ने फजल तो कर्म सत छुक तिमन पेट पर्द त्रावान। ऐ बड़ी खुदाई बह सवाल करान जे प्रथ खर तो खूबी मज युस च नाजिल करक तो प्रथ एहसानस मज युस च पन्ने फजल करक तो प्रथ नीकी मज युस च फलावक तो प्रथ रिजकस मज यथ च वसत दिक प्रथ गुनाह च बख्शिश मज तो प्रथ खता छाय थावनस मज। ऐ म्याने रब ऐ म्याने रब ऐ म्याने परवरदिगार ऐ म्याने माबूद ऐ म्याने खालिक ऐ म्याने सरदार ऐ म्याने मौला ऐ म्याने आजादी हिंद मालिक ऐ तमे यस अति म्योन तकदीर छु ऐ म्योन नुकसान तो म्यान मिस्कीनी जानन वाली ऐ म्यानिस फक्रो फाकस मज म्यान खबर हन वाली ऐ म्याने परवरदिगार ऐ म्याने रब ऐ म्याने रब ऐ म्याने रब बह चोन हक आसनुक वास्ते दित सवाल करान चाने कदूसियतुक वास्ते चाने बड़े खुद बड़े सिफत
तो बड़ खुद बड़ नाव के वास्ते सवाल करान जि म्यानन रचन तो दोहन हंद चिह रूजतन चनसी यादस मज तो चनिस कदमस मज तो मान अमाल कर पन्ने बारगाह मज कबूल ताकि मान रातिक तो पगक अमाल यहां अक्सी डंड तो मे मिले है चनी खदमत करनस दबाव ऐ म्यानि सरदार ऐ तमी युंद में आसरा छु तो यस बारगाह मज पन्ने प्रथ हालत शिकायत छुस पेश करान ऐ म्यानि रब ऐ रब ऐ रब मान अत खोर बनावतक पन्ने खदमत खतर मजबूत तो अमी इराद खतर बख्श तो मीस दिलस इस्तेकाम तो मे दित यह तौफीक जि बह रोजहा ऐ खोसान तो प्रथ वक्त रोजहा चनिस खदमत मज ताकि सबकत हासिल करन वालन सत चन बंदगी करनस मज रोजहा ब्रो तो चनिस सरकारस मज वातनस करहा जल्दी तो कदम तुलहा तेज तो चोन मोहब्बत हासिल करन वालन हंद शौक सपदि हासिल तो चनिस हुजूरस मज खुलूस वालन हंज हिश नजदीकी सपदि हासिल तो चानन सिफतन पे यकीन थावन वालन हंद पट खोचहा बति तो चाने बारगाह मज ईमान थावन वालन सत मिलनस गछे मे दि मौका मयसर तो युस शख्स मे सत कुनि किस्मच बदी हुंद इराद करे ऐ खुदाई ज कर तिथु इराद तम सिंदिस हकस मज तो युस शख्स मे सत चाल गिंदि ज हेत तिथु बदल तस सत तो मे थाव तो तिमन बंदन सत यम चे निश हिस्स रटनस मज असल तो चोन मोहब्बत हासिल करनस मज बड़ खुद बोड मकाम थावान तो चाने हजूरी मज खास अहमियत थावान अव किन जि यह रुतबु छुन चाने खास फजल वरय मिलित हेकान खुदाई पन्ने खास दीन निश मत थावतम दूर तो मान जबान थावतन पन्निस यादस मज जारी तो मोन दिल थावत पन्ने मोहब्बत सत मुनव्वर तो मोन दुआ करत खूबी सान कबूल बे करत मे पे एहसान तो म्यान बुराई करत मे नश दूर तो म्यान लग्जिश बख्श तिक्याज चे पन्न बंदन बापत यह तय कोर्मुत जि तिम करन चन इबादत तो तिमन चे हुक्म दितमुत जि चकुन मंगन दुआ तो यहंद खतर दुआ कबूल गसन चे जमानत दितमत ऐ म्यानि परवरदिगार मे चे सत लाई तो म्यानि खुदाई मे चाने बारगाह मज अथ तुलमुत तो बस पन्ने इज्जत के पास कर मोन यह दुआ कबूल तो मे वातनाव तो म्यान ख्वाहिशन हंदिस अंदस ताम तो पन्ने फजलो कर्म सत मत कर तम ना उम्मीद तो जिनन तो इंसानन मज यीत्या त मोन दुश्मन तिमन सारने हंद शर निश थाव तम महफूज ऐ सारवी जल्दी राजी गछन वाले तमिस बख्श से यसन दुआ वरय कहीं चलान छु अव किन यिच यछक ती सप्तान ऐ तमी यसुन नाव प्रथ जिस्मानी तो रूहानी बीमारन दवा छु तो यम सन्ज याद शफा तो यम सन्ज इतात बेनियाजी हंस शान पैद करन वाजिन यमिस शख्सस पे कर रहम यसन्स प्रथ पूंजी उम्मीद तो यसुन हथियार वदन तो रिवन ऐ न्यामदन हंद सोजन वाले ऐ बलायन हंद दफा करन वाले ऐ अनगटन मज खोचन वालन गाश वातनावन वाले ऐ तमी यम सिंदिस जातस मज इल्मो दानिशिक सिफत लबन यिवान तो सोचतो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो आले मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे रहमत
तो म्यानि बापत करते ते ये चानि शान खतर ज़ेबा छु। ए परवरदिगार पन्नस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो असंदन औलादन पेट यम साहिब बरकत तो इमाम च सोज तिथ पट दरूद और रहमत यथ पट सोजनुक हक छु। वारिया वारिया सलाम। आमीन या रब्बल आलमीन।